वो काकी ह बस सीटे में मिल गई। हाँ, हाँ। तेला छोड़ बाहर। अच्छा। मैं तोर से काबर बात करत हूँ? हाँ। तोरे कारण मोर सेठ ह मोर पूरा पगार काट दिस। हाँ, काबर? तेरी के रे? हाँ, हाँ। छोटे मालकिन पास हो गे। हाँ, हाँ। सब मिठाई बांट दे कहिके। अच्छा, अच्छा, मैं कहे रहेंव? हाँ। ओ, वो दिखत हे? हाँ, दिखत हे। जा, अबे कूद के मर जा। हाँ। जा। वो हमको दूर मत जाओ यार। अरे हाँ यार, मर तो जाबे। हाँ। ये पथरा दिखत हे? हाँ। एमे अपन मुड़ी ला मार के फोड़ डार। हाँ। फोड़ डार रे। मुड़ी फूट जाही यार। फूट जाही का? हाँ। संगवारी हो, थोड़ा से फैमिली के बारे में जानथन, त आपके फैमिली में कौन कौन है जी? मोर माँ, मोर बाई है। हाँ। और दू झन लइका है बस। दू झन लइका है। तब लइका मन तो हमन अत्ता बड़ हो गए होही। हाँ, ये जो सेकंड ईयर करत है। हाँ। और छोटे वाला 11 पढ़त। ऐसे? तो चलो ठीक है, असने मया प्यार देत रहो जी बोचकू हमन ला। अउ बिकट दिन हो गए आप मन ला देखत, टीवी में देखेन, मोबाइल में देखेन, लेकिन आप मन से ना बहुत दिन बाद हमर से मुलाकात होइस हे और बचपन से भी देखत आत हन। जेन जेन बहिनी मन देखे, तेन मन ये फिल्म ला देख के एकदम एला हाथों हाथ लिस हे, तो आप मन अपन घर से निकलो, आओ सिनेमा घर में पिक्चर ला अपन आशीर्वाद देवो। जय जोहार और जय छत्तीसगढ़। जो भीड़ है, जो उत्साह है, वो पूरा देखे बर मिलत है जोहार टाकीज में। और हम लोगों से बहुत बात कर रहे हैं, तो हमारे बीच में फिल्म के